Word meaning practice. बहुत दिनरू देखा होए नहीं. English हेबो long time no see. Long time no see. विदाय. विदाय रो English हेबो goodbye. आपनकु विदाय. Bye bye. आपनकु विदाय रो English हेबो bye bye. अल्प भी नुहे. Not the last. Not the last. कुह बा कह. Speak. एठारे अपेक्षा कर. Wait here. एठाकु आस. तार इंग्लिश हबो come here. एठाकु आस रो इंग्लिश हबो come here. एपटे देख. Look here. एपटे देख रो इंग्लिश हबो look here. एहाकु नियो. यार इंग्लिश हेबो टेक इट. टेक इट. पाखकु आस. कम हियर. पाखकु आस रो इंग्लिश हेबो कम हियर. बाहरे अपेक्षा कर. वेट आउटसाइड. वेट आउटसाइड. ऊपर को जाओ. गो अप. ऊपर को जाओ रो इंग्लिश हेबो गो अप. तळ को जाओ. गो डाउन. Go down. प्रस्तुत हुआ. Be ready. Be ready. नीरव रह. Keep quiet. Keep quiet. सावधान. Be careful. सावधान रो इंग्लिश हो be careful. धीरे धीरे चलो. Go slowly. Go slowly. Like, share, comment and subscribe.